सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। रक्षा बंधन जो त्योहार हक़ीक़त में हमेशा सुरक्षित रहण जो त्योहार, हमेशा ख़ुशि ऐं ख़ुशी रहण, ख़ुशहाल रहण जो त्योहार, चङाई ऐं बहितरी जो त्योहार। अॼु जेको कुझु असां ॾिसंदा आहियूं पूरे मुआशिरे में थोरी किथे छेड़खानी थींदी आहे, कुझु थींदो आहे ऐं पूरी मीडिया पूरो सभु कुझु उनखे खणी करे एतिरो खणंदो आहे, पर असां ॿिए तरफ़ ॾिसूं, छाकाणि असां रक्षा बंधन जा असूल भुलाए वेंदा आहियूं। असां कंदा बि आहियूं, उछालींदा बि आहियूं, बर्दाश्त बि न करे सघंदा। जेका चीज़ असां बर्दाश्त न करे सघूं, उहा कयूं छो? छाकाणि असां असूलनि खे, बंधननि खे, उनखे थोरो असांखे बहितर करिणो पवंदो, थोरो पंहिंजो पाण खे जॻाइणो पवंदो, थोरो पंहिंजो पाण खे होशियार करिणो पवंदो। ऐं जंहिं ॾींहुं रक्षा बंधन असां सभु मल्हाईंदा, जेके बि आहियूं, सभु रक्षा भेणुनि खां ॿधाईंदा बि आहियूं, ऐं उन ॾींहुं सिर्फ़ु असांखे भेणुनि वारी नज़र हुजे हर हिक जे लाइ, त पोइ बाक़ी कुझु ग़लति रहंदो ई न। ऐं भेणुनि खे बि अगरि इहो अहसासु हुजे त ही मुंहिंजी रक्षा करण वारो आहे, मुंहिंजी हिफ़ाज़त करण वारो आहे, उनजी सोच ऐं नीयत में ओतिरी बहितर हुजे त दुनिया में प्यार ऐं मोहबत जलवागर थींदो, हर तरफ़ ख़ुशी ऐं ख़ुशहाली ईंदी। इन करे असां कंहिं संत में वेंदा आहियूं, सच साईं जी रहमत में वेंदा आहियूं, धाॻो वठंदा आहियूं। धाॻे जो मक़सदु हो रक्षा कवच। असां धाॻो वठूं पर उन सच साईं जे असूलनि खे साम्हूं ज़रूरु रखूं, उन संदेश आदेश खे ज़रूरु रखूं। असां ओतिरो पंहिंजो पाण खे चङो करूं, पोइ धाॻो सदा ईअं हिफ़ाज़त कंदो, कॾहिं असां पोइते पवंदासीं न, सदाईं अॻिते हूंदासीं, कॾहिं दुख ईंदो ई न। तंहिंजे करे रक्षा बंधन जो त्योहार हक़ीक़त में सदाईं सुरक्षित रहण जो त्योहार, ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहण जो त्योहार। पंहिंजे बंधननि असूलनि खे नज़र ऐं नीयत जी पहुतड़ताई खे असां सिर्फ़ु बणाए करे रखूं, सोच ऐं वीचारनि खे बहितर शुद्ध करे रखूं, त सभु कुझु बहितर थियण लॻंदो। ऐं अॼु प्यार भरियो त्योहार पर सभु मल्हाइण रहिया आहिनि। हक़ीक़त में असां नीयत ऐं नज़र चङी कयूं हर मोड़ ते, कॾहिं कोई दुख, कोई कष्ट, कोई ख़राबी असां में अचणी ई न आहे, कॾहिं असां ॿुॾंदासीं ई न। कॾहिं दरिया में वियासीं बि साईं, सच साईं जे नाले ते ईअं ॿाहिरि निकिरी ईंदासीं, उनजी चादर असांखे सदाईं साथ रहंदी, उनजी रहमत सदाईं साथ रहंदी, उनजो नाम, उनजो नालो असांखे ईअं मथे खणी ईंदो, असां कॾहिं ॿुॾणा आहियूं ई न। सिर्फ़ु पाण न ॿुॾो, सिर्फ़ु पाण न वञो, ऐं सच साईं जी रहमत सदाईं तारण जे लाइ आहे, उनजी चादर सदाईं आहे। सिर्फ़ु असां पंहिंजो पाण खे थोरो मथे कयूं, जॾहिं राखी ॿधायूं त पोइ बंधननि खे ज़रूरु साम्हूं रखूं, असांजी हर हिक जे लाइ नज़र ऐं नीयत चङी सॼी नज़र ऐं नीयत जे पवित्रताई जे शुभ त्योहार भाउ ऐं भेण जे बहितरीन बंधन जे प्यार भरे अवसर ते सभिनी भाउरनि, भेनरुनि ऐं सॼी संगत खे पूज ॾेवरी साहब, संत सतराम धाम राड़की साहब जे तरफ़ां आशीर्वाद, शुभकामनाऊं, वाधायूं।